अभियंता जी जौन बात रवा कने है कि भूप सहस 10 एक कहीं 12 लगे उठावन टरई नटारा उ ठीक बा। देखी अलग अलग टीकाकरण अलग अलग अपन अपन दिल बड़े मत उहो ह एगो मत। लेकिन हम जौन बताव तने एगो हमर मत सुनी। रामचरितमानस में हर एक भाषा बा, हिंदी बा, अवधी बा, मैथिली बा, भोजपुरियो बा रामचरितमानस में, भोजपुरियो बा रामचरितमानस में। लेकिन पढ़ब तो तारा बुझाई जे कहां बा विचार करब। हाँ सुनत विभीषण बाहर सुनत ये प्योर एकदम भोजपुरी है। आई तात जनक तन्याय हसोई या धनुष जग जहि कारण। अब देखें एक उपाय एगो और बटे अर्थ भूप सहस 10 एक कहीं 12 माने पंजाबी भाषा में बार के 12 कहल जाला। अब बार माने का होला दिन, सोमवार, मंगलवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार। तो बार के पंजाबी भाषा में कहल जाला 12। तो स्वामी जी गोस्वामी जी हर एक भाषा के इंक्लूड वहां का कहले बने माने भूप सहस 10 एक कहीं 12 मतलब एक दिन में हजारों वीर धनुहिया में लगले। एगो अर्थ इहो भूप सहस 10 एक कहीं 12 अलगे उठावन टरई नटारा ना ना वो ठीक बा होत होई लेकिन उच्चारण ओकर ब से होला कि ना होला। लिखाला का लिखाला दोसर कुछ और पढ़ाला दोसर कुछ। पढ़ाला आधा सौ स्टेशन स्टेशन लिखाई लेकिन पढ़ल जाए स्टेशन स्कूल स्कूल बनो लिखाई स्कूल लिखाई स्कूल लेकिन ओकरा का पढ़ल जाए स्कूल। ऐसा ऐसा हिंदी के बड़ी सा बात अपन अपन बात बा ठीक बा। तनके सब मात्र खाली बात में कही के हम खत्म करब ओकर बाद में लयदारी गाई। धनुष जब टूट गई भगवान राम सीता जी के स्वयंवर भइल, शादी भइल, जयमाल भइल, तनके से चौपाई के झलक लागे भैया। धनुहिया जब टूटल तो परशुराम जी अइले तेही अवसर सुनी शिव धनु भंगा आया उभरी गोकुल कमल पतला। अवसर सुनी शिव धनु भंगा आया उभरी गोकुल कमल पतला। परशुराम जी जब अइले इतना जोर से गर्जना कोइले राजा जनक जी के दरबार में सभी लोग डरा कोई। राजा कहता रहे हम फलाना का बेटा है, हमारा दादा का नाम फलाना है, हमारा घर है जा मतलब हमारा के ना खीरो जाना तो हमारा बाबुओं के नाम यदि जाना तो कब तो छोड़ दी। केहू डरे केहू नहीं बोलत। जब परशुराम जी के नजर पड़ल कहा धनुष पर सुनील बाबा रौरा प्रोग्राम का सफल कहल जाए कहीं का है। इतना समय से प्रोग्राम चालू भइल हम कतही हम देखले ना रहे। 8 बजे हमने के आगे नहीं जब मंच पर 1 घंटा में सबकर स्वागत भइल हो। 9 बजे कार्यक्रम चालू आ राती तो 10 बजे चालू भइल हमारा बजे तो 1:30 बजे राती बन राती हो गई। अरे छोड़ा वो हनी के भागठा रहला। अरे अब कहीं मत। लेकिन आज सुनील बाबा एगो चीज के हमरा से कहब इतना बढ़िया रहा सब हमने के मान सम्मान देने इतना बढ़िया ई मंच आई पहिल का कार्यक्रम हम चाहब जे हर एक साल होखे। ई कार्यक्रम हर एक साल होखे ना रौरा माइक पर आके कहीं जे हर एक साल होई सब लोग तनी सुने हमनियों को सहयोग देव जा हर एक व्यास लो आवस ले जा ई कोनो जरूरी बा। महाराज इतना बढ़िया मंच इतना बढ़िया शांति से प्रोग्राम भइल एकरा का बहुत बड़ बात कहे बा। ई रवा सब के बड़पन बाई कमेटी के हम हार्दिक हार्दिक स्वागत करब अभिनंदन करब। जब नजर पड़ल कहा धनुष पर जब धनुष पर नजर पड़ल